130तम संविधान संशोधन प्रस्ताव आगत करथिले अमित शाह एवं एथे जो कठोर नीति प्रणयन होईछि ये नीति आगत कले ये प्रस्ताव संविधान 130तम प्रस्ताव आगत कले से विरोधी माने तीव्र विरोध करथिले एवं ए भलिया प्रस्ताव असंवैधानिक बोली कहिथिले एवं विरोधी माने मिलित भाव में अमित शाह विरुद्ध षड्यंत्र करथिले जहा पई अमित शाह ए नुआ आईन प्रणयन करी निजर कुर्सी छाड़ी जदि से निजर कुर्सी छाड़ी न थांते हुए तो अमित शाह आज मेडिकल पड़ी थांते एवं भारतीय जनता पार्टी जनमानस निंदित होता जनमानस विरोधी यही षड्यंत्र करुला ये मुसलमान विरोधी महिला विरोधी हंगामा करुच्ची एवं समस्त सांसद को विरोधी मान को एवेठू शक्ति प्रदर्शन करके जेल भितर को पठे दौची तो बाध्य है कि अमित शाह आईन आनिबा प्रस्ताव आगत करने समय ही निजर कुर्सी छाड़ी देते तो अमित शाह कहार षड्यंत्र रे शिकार होगा जाऊले ये षड्यंत्र रूपरेख कौन किए षड्यंत्र करथिला ए विषय आज तेरेछा बाण रे मु विपिन दास नमस्कार। प्रिय दर्शक बंधु संविधान 130तम संशोधन प्रस्ताव आगत होती प्रस्ताव आगत है सेतबेले संसद भितर आपण माने जदि कहीं देखिथिबे किमती अराजकता सृष्टि होता विरोधी दल प्रत्येक सदस्य एभली गोटे जो प्रस्ताव आगत करते या विरोध करते या असंवैधानिक अराजकता सृष्टि कर गणतंत्र पर विपद इत्यादि इत्यादि कहते ये बिल आगत हला परे राहुल गांधी गर्जिले ममता या ब्लैक टेप एंड ब्लैक फिल कहले एवं राहुल गांधी आसिक कहले जे एटा मध्य जुगर शासन चलेबे सरकार ये एडवांस जुग है ये भाया जो कला शासन प्रणयन करने विरोधी मान मुह को चुप करने ये भाया गोटे संशोधन प्रस्ताव आगत करिसेंती तो एमाने नुआ आईन पे भयभीत कहीं ममता कहीं गर्जन करुछंती कारण ममता बनर्जी जानिछंती तांको मंत्रिमंडल बहु मंत्री से टीचर अपॉइंटमेंट हो किंबा आय बहिर्भूत संपत्ति हो तांकर निज पुतरा अभिषेक बनर्जी फरेन रे जो करछंती फर्जरी कंपनी करिकी अर्थ घोटाला करछंती ता हो एवं से निजे मध्य केतेबेले यार शिकार हो जिवे जदि शिकार होती ये जेल 5 वर्ष ऊर्ध हो यदि 5 वर्ष ऊर्ध हो ताहले 30 दिन भीतर रहे तो 30 दिन भीतर ये तांकर तो पदपद भी जीव बर्तमान आगामी 6 वर्ष पर निर्वाचन लड़ी पारे ना ये आईन प्रावधान ये अच्छे एवं ये आईन रे मुख्यमंत्री प्रधानमंत्री प्रथम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से निजे ही निजको आईन भीतर को आनी जोटा कि अतीत हो नाला अतीत कांग्रेस सरकार करथिला प्रधानमंत्री राष्ट्रपति उपराष्ट्रपति नाम एतला दे हेनी ये आईन एवं अच्छी ये आईन संशोधन हो जी भी होना कहीं आईन आगे समस्ते सामान जे 30 दिन अधिका जेल भीतर रहा पदवी पड़े और सी जब 5 वर्ष अधिका जेल दंड तक होता से आगामी 6 वर्ष पर्यटन निर्वाचन लड़ी पारे तो ये स्थिति में राहुल गांधी को प्रतिक्रिया शुणु The king could just remove anybody at will. There's no concept of what an elected person is. He doesn't like your face, so he tells ED, put a case, and then democratically elected person is wiped out within 30 days. This is new. एवं राहुल गांधी कहीं डरुंट ना तांको पछरे ईडी अच्छी पछरे सीआईडी सीबीआई अच्छी एवं ब्रिटिश नागरिक जो सेठी जाल नागरिक होती दिआड़िया डुआल नागरिक से केस मध्य अच्छी एवं नेशनल जो अच्छी गोटे जो दुर्नीति अच्छी जहाँपाई से बेल अच्छा से व्यवस्था अच्छी सोनिया गांधी विरुद्ध में मकदमा अच्छी भिणे विरुद्ध में मकदमा अच्छी राहुल गांधी विरुद्ध में मकदमा अच्छी ये जानते ये आंकर राजनीति शेष होगा तेणु एम सब विरोध कर प्रिय दर्शक बंधु आईनटा कौन अच्छे आपण मैंने आम कह पूर्वर आईन जिते आम आपन कहलु जे अमित शाह कुर्सी छाड़ा पड़ा कुर्सी मान से इस्तीफा देले ना निज चेयर को बदलैले कहीं बदलैले प्रिय दर्शक बंधु ये आईन जिते से आगत करने को जाऊे
ସେତେବେଳେ ବିରୋଧୀ ମାନେ ହାହଲ୍ଲା କରିଥିଲେ ନିଜ ସ୍ଥାନରେ ବସିକି। ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ଯେତେବେଳେ ପଢ଼ିବା ଆରମ୍ଭ କଲେ ସେତେବେଳେ ସାଂସଦ କେସି ବାନୁଗୋପାଳ, ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ଯାଦବ ଆଦି ଆଉ 2-3 ଜଣ ସାଂସଦ ଆସିକି ଏ ଯେଉଁ ବିଲ୍ଟା ତାଙ୍କମାନଙ୍କୁ ସପ୍ଲାଏ କରାଯାଇଥିଲା ବିଲ୍କୁ ଛିଣ୍ଡେଇକରି ଅମିତ ଶାହାଙ୍କ ମୁହଁକୁ ଫୋପାଡ଼ିଲେ। ଏବଂ ତାପରେ ପରେ ଟିଏମ୍ସି ସାଂସଦମାନେ ଯେତେ ପଢ଼ିବା ଆରମ୍ଭ କଲେ ଶେଷ ଆଡ଼କୁ ଆସିଲେ ଅମିତ ଶାହା ବିଲ୍ଟିକୁ, ସେତିକି ଟିଏମ୍ସି ସାଂସଦମାନେ ହିଂସ୍ର ହୋଇପଡ଼ିଲେ। ଏବଂ ଯେମିତି ଲାଗୁଥିଲା ସେ ଦୃଶ୍ୟ ମଧ୍ୟ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଉଛୁ, ଯେମିତି ଲାଗୁଥିଲା ଯେ ଏଇଟା ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ନୁହେଁ, ଏଇଟା କେଉଁଠି ହିନ୍ଦୁ ମୁସଲମାନ ଗଣ୍ଡଗୋଳ। ପଶ୍ଚିମବଙ୍ଗରେ ଯେମିତି ହେଉଛି ସେମିତି ପୋଡ଼ାଜଳା କରିବେ, ଧକ୍କାମୁକ୍କି କରିବେ, ଅମିତ ଶାହାଙ୍କୁ ପିଟିବେ, ଏଇଭଳିଆ ସ୍ଥିତି ଆସିଲା। ଏବଂ ଏଥିରେ ସେମାନେ ସେଠି କହୁଥିଲେ ଯେ ଯେଉଁ କଲ୍ୟାଣ ବାନାର୍ଜୀ, କୀର୍ତ୍ତି ଆଜାଦ ଏ ଆରୋପ ଲଗାଉଥିଲେ ଯେ ମିତାଲି ବେଗ ବୋଲି ଜଣେ ଯେଉଁ ସାଂସଦ ଅଛନ୍ତି ସେଠି ଟିଏମ୍ସିର, ସେ ମହିଳାଙ୍କୁ ବିଜେପି ସାଂସଦ ଠେଲାପେଲା କରିଛନ୍ତି, ହାତ ମଧ୍ୟ ଉଠାଇଛନ୍ତି। ଏବଂ ସେ ମନ୍ତ୍ରୀ କିରଣ ରିଜିଜୁ ମଧ୍ୟ ସେ ମହିଳାଙ୍କୁ ଧକ୍କା ମାରିଥିବାର ଅଭିଯୋଗ ଆଣିଲେ। ଏବଂ ତାଙ୍କ ଜଣେ ମୁସଲିମ ସାଂସଦ ଅଛନ୍ତି ଟିଏମ୍ସିର ଅବୁ ତାହିର ଖାନ୍, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଧକ୍କା ମାରିଛନ୍ତି, ମୁଖି ମାରିଛନ୍ତି ବୋଲି ଏଇ ଯେଉଁ କଲ୍ୟାଣ ବାନାର୍ଜୀ, କୀର୍ତ୍ତି ଆଜାଦ ଏଇଭଳିଆ ଆରୋପ ଲଗାଇଲେ। ଭୟଙ୍କର କଥା କେମିତି ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଅମିତ ଶାହାଙ୍କ ଆଡ଼କୁ ମାଡ଼ି ଆସିଲେ ଏ ପରିସ୍ଥିତି ଅଣାୟତ୍ତ ହେଉଛି, ଗଣ୍ଡଗୋଳ ହୋଇଯିବ, ହାତ ଉଠିଯିବ ଏବଂ ଉଭୟ ପକ୍ଷ ଭିତରେ ରକ୍ତାକ୍ତ ସଂଗ୍ରାମ ହେବ। ତେଣୁ ଲୋକସଭାକୁ ସ୍ଥଗିତ କରିଦେଲେ ବାଚସ୍ପତି। ଆମେ ଏଇଠି ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଦେବୁ, ଯେତେବେଳେ ଲୋକସଭା ଭିତରେ ଆଲୋଚନା ହୁଏ ସେତେବେଳେ ସରକାରୀ ଦଳର ମୁଖ୍ୟ ଭାବରେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ପ୍ରଥମେ ବସନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ ରାଜନାଥ ସିଂ ବସନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ ଅମିତ ଶାହା ବସନ୍ତି ଏବଂ ଶେଷରେ ଗୋଟେ ରୋରେ ନୀତିନ ଗଡ଼କରୀ ବସନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କ ପଛରେ କିରଣ ରିଜିଜୁ ଅନ୍ୟମାନେ ଏମିତି ବସିଥାନ୍ତି। ତ ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ଆଗତ କରୁଥିଲେ ପ୍ରସ୍ତାବ ସେଇଠି ବସିଥିଲେ ଏବଂ ଯେତେବେଳେ ମୋଦି ନ ରହନ୍ତି, ମୋଦିଙ୍କ ସ୍ଥାନରେ ଅମିତ ଶାହା ବସିକି ଘରକୁ ଏ ଗୃହକୁ ସେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରନ୍ତି ଏବଂ ନେତା ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି। ତ ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ସେ ପଢ଼ୁଥିଲେ ବିଲ୍ଟା ସେ ସେଇଠି ବସିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ପୁନର୍ବାର ଆଗତ ହେଲା ବିଲ୍, ପୁଣି ଯେତେବେଳେ ପୁନର୍ବାର ଚାଲିଲା ଲୋକସଭା ଚାଲିଲା, ସେତେବେଳେ ଅମିତ ଶାହା ପ୍ରଥମ ସିଟ୍ରେ ବସିଲେ ନାହିଁ କିମ୍ବା ତାଙ୍କ କୁର୍ସିରେ ବସିଲେ ନାହିଁ, ଦ୍ୱିତୀୟ ବେଞ୍ଚରେ ବି ବସିଲେ ନାହିଁ, ତୃତୀୟ ବେଞ୍ଚକୁ ପଳାଇଗଲେ। ତା କାରଣ ହେଉଛି ଅମିତ ଶାହା ଷଡ଼ଯନ୍ତ୍ରର ସୁରାକ ପାଇଥିଲେ, ଗନ୍ଧ ତାଙ୍କ ନାକକୁ ଆସିଥିଲା। ସେ ଗନ୍ଧଟା କ'ଣ? ବିରୋଧୀମାନେ, ବିଶେଷ କରି ସବୁ ଦଳର ବିରୋଧୀମାନେ ଗୋଟେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରୁଥିଲେ ଏବଂ ଟିଏମ୍ସି ୟାକୁ ନେତୃତ୍ୱ ନେଉଥିଲା ଯେ ତା ଭିତରେ ହାତମୁଖି କରିବା, ହାତ ଉଠାଯିବ ଏବଂ ସିଧାସଳଖ ଏମାନେ ଯାଇକି ଅମିତ ଶାହାଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରିବେ। ଯେତେବେଳେ ଅମିତ ଶାହା ନମ୍ବର 2 ନେତା, ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନେତା, ତାଙ୍କ ସମୟରେ 8-10ଟା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରସ୍ତାବ ଆଗତ ହେଇଛି ଏବଂ ତାଙ୍କୁ ସମସ୍ତେ ଟାର୍ଗେଟ୍ କରୁଛନ୍ତି। ସେ ସର୍ବମାନ୍ୟ ନେତା ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିରେ, ତାଙ୍କୁ ଯଦି ଆକ୍ରମଣ କରାଯାଏ ତାହେଲେ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ସାଂସଦମାନେ ନିଶ୍ଚିତ ଆକ୍ରୋଶ ବଢ଼ିବ ଏବଂ ସେ ସାମ୍ନାକୁ ଆସିବେ। ଉଭୟଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ସେଠି କଳିଗୋଳ ଲାଗିବ ଏବଂ ସଂଗ୍ରାମ ସ୍ଥଳ ପାଲଟିଯିବ ଏବଂ ଯାହାର ଫାଇଦା ନେବେ ବିରୋଧୀ। ଏବଂ ତାପରେ କ'ଣ ହେବ, ଯେତେବେଳେ ବହୁତ ଜୋର ଝଗଡ଼ା କରିବେ, ବାଡ଼ିଆ ପିଟା ହେବ, ତାଙ୍କୁ ସସ୍ପେଣ୍ଡ କରାଯିବ ବିରୋଧୀମାନଙ୍କୁ, ହୁଏତ ଆଇନର ଆଶ୍ରୟ ନେଇ ସେମାନେ ଗିରଫ ମଧ୍ୟ କରାଯାଇପାରିବ। ସ୍ଥିତି ଏଇଭଳି ସ୍ଥିତିକୁ ସେମାନେ ଆଣିବାକୁ ତାଙ୍କର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଥିଲା। ଏ କଥା ଅମିତ ଶାହା ଜାଣିଲେ। ଅମିତ ଶାହା ବଡ଼ ଖେଳାଳି ଏବଂ ସେଇଥିପାଇଁ ସେ ପ୍ରଥମ ରୋରେ ବସିଲେ ନାହିଁ, କାରଣ ପ୍ରଥମ ରୋ ସିଧା ଆସିବେ, ବାଚସ୍ପତି ପଡ଼ିବେ, ବିନ୍ଦୁ ଆସିବେ, ସିଧା ତାଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରିବେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଯଦି ହାତ ବି ଉଠାଇ ଦେଇପାରିବେ, ଗାଳିଗୁଲଜ କରିପାରିବେ। ତେଣୁ ସେ ଦ୍ୱିତୀୟ ରୋରେ ମଧ୍ୟ ବସିଲେ ନାହିଁ, ତୃତୀୟ ରୋରେ ମଝିରେ ଯାଇକି ବସିଲେ। ତା ଅର୍ଥ ସାଂସଦମାନେ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରିବେନି। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ମାର୍ଶାଲକୁ ମଧ୍ୟ ନିଯୁକ୍ତି କରାଗଲା ଏବଂ ଅମିତ ଶାହାଙ୍କ ପାଖରେ ଠିଆ କରିଦିଆଗଲା, ଯେମିତି ବିରୋଧୀ ଦଳ ଲୋକ ଆସିବେ ନାହିଁ। ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, କାମ ଏଇଠି ସରିଲାନି। ଯେତେବେଳେ ଅମିତ ଶାହା ବିଲ୍ ଆଗତ କଲେ, ନିର୍ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଆଗତ କଲେ, ବିରୋଧୀ ଦଳବାଲା ତ ହାହଲ୍ଲା କରୁଥିଲେ, ତାଙ୍କର ଯେଉଁ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଆଉ କାମୟାବ ହୋଇପାରିଲାନି। ତ ଏ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କିଏ କରିଥିଲେ ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଜାଣିବା ଉଚିତ। ଏ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ସାମିଲ ଥିଲେ ବେଣୁଗୋପାଳ, ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ଯାଦବ, କଲ୍ୟାଣ ବାନାର୍ଜୀ ଓ କୀର୍ତ୍ତି ଆଜାଦ।
तांको भितरे जो प्लानिंग होता कहीं प्लानिंग होता ना ए बिल आगत करने को देवे ना जदि बिल आगत करेंगे ताहले दंगा हम एवं से हिंदू मुसलमान भितर लड़ई होगी सारा देश को जलई देवे कारण से कहते आमर जड़े मुस्लिम सांसद को धक्का मारी एवं महिला को धक्का मारी से महिला निजे आसिक कहते से जो महिला मिताली बेग कहले हाँ मत धक्का मारे मोर आउ कि गोटे महिला बोली सम्मान देले बीजेपी सांसद मैंने एमती अजगा को धक्का मारी तो या संसद बाहर को आनी था भारतीय जनता पार्टी को चारिपटू घेरी था महिला विरोधी संख्यालघु विरोधी ये सांप्रदायिक पार्टी इत्यादि कह गोटे सुजोग मिली था जो सुजोगटा कौशली अमित शाह करने को देले। प्रिय दर्शक बंधु या पछरे आउ कौन उद्देश्य था ना या जदि पार्लियामेंट भितरे भारतीय जनता पार्टी सांसद मैंने बाड़िया पिटा कर संख्या गरिष्ठ अच्छी ना ताहले कही था जे माने एबेठू जो आईन प्रणयन कर भीतर को जाते ना तो हल्ला बोल करते भारतवासी को आसिक कही था जे एमाने एबेठू तांको शक्तिर प्रयोग कलेनी एवं ये किमती कला आईन यूठू प्रमाणित है जेल को पठे देखिए आमर पदवीटा नहीं जावा कथा थिला। तो ये जो भयंकर षड्यंत्र कर षड्यंत्र मुकाबला केमती किए करिवो अमित शाह से दिन से पलि जाइकरी निज दल को सम्मान को बंचेले निजर सम्मान हानि है तापर तो अभियोग आसला जे आमको धक्कामुक्की कले से तो सीसीटीवी अच्छी ना बाचस्पति आदेश देले सीसीटीवीटा अणा जाओ सीसीटीवी अणागला कहीं क्या धक्का मारी ना संपूर्ण मिछ। प्रिय दर्शक बंधु ए मिछ मिछरे विरोधी दल चलछि मिछ मिछरे राहुल गांधी प्लानिंग फेलुअर हो नगदे भोट चोरी अभियोग डेटा जे देइथिले संजय कुमार कहने मोर भूल होटा भूल मोर गोटे स्टेप आगू को पड़े गले भूल तथ्य आइला एवं से डिलीट करदे भूल भी मागिले देशवासी ता पूर्व आसला ईवीएम खराब थिला ताकू पुणी राहुल गांधी कहले जे ना ईवीएम ठीक अच्छी भोटर लिस्ट भूल अच्छी से गला मिछ कही एवं ता पूर्व निर्वाचन कमिशन कहगला ये भोट बिकी दौची से मागिले निर्वाचन कमिशनर जे हलफनामा दियो एफिडेविट कर प्रमाण दियो नीरव रहीगले एसआर को लेकिन पुणी मिछ कथा होते ये जो मिछर वातावरण सृष्टि करिकी ये विरोधी दल सबु दल टीएमसी समाजवादी पार्टी लालू यादव पार्टी डीएमके पार्टी कांग्रेस पार्टी ए देश को धूलिसात करने को चाहते क्षमता केमती पाइबे तापाई हाहाकार होती जेकोसी कौशल को एमाने आपणे नौछंती देशर गणतंत्र देशर सुरक्षा देशर सार्वभौमता देशर अखंडता ए विरोधी दल हाथ में आदौ सुरक्षित नुहे ए वार्ताटा जनसाधारण जानिबा उचित। नमस्कार।